आप सब भाई सैणों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोन ऊं बहुत बहुत स्वागत है। आज आपने विक्रम और बेताल री बातों रो भाग नंबर 20 लेन आया हूँ। तो 19 भाग तो आप आगे सुणिया हीज है। आशा करूँ आपने अण विक्रम और बेताल री बातों बढ़िया लागे। और ओ यूट्यूब क्या देख भाई, भाई सैण कितो प्यार दे रिया है, तो बहुत ही अच्छो प्यार मिल रियो है और एड़ो ही प्यार आप देता रहिजो। अगर आप चैनल माथे पहली बार आया हो तो इण एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल ने सब्सक्राइब कर लीजो। ओ मारवाड़ी हुंकारे बातों रो चैनल है और आपरो अपनो ही चैनल है। तो इण चैनल माथे आप आपरो आशीर्वाद बनाए राखो। आज आपने भाग नंबर 20 सुणावां और हुंकारा अपने हाथे भाई पन्नालाल और मैं हूँ आपरो साथी चंपालाल बामणी। राजा विक्रम बारंबार उण बेताल ने लेन आवे और पीठ माथे ऊंसान रस्ते में वो बेताल उण विक्रम ने बात हुणावे के विक्रम, म्हारी बात हुण। आ बात हुणावणे हूँ कई है कि आपां दोनों रो ही टाइम होरो जावे। और एक बात तो बहुत ज्ञानवर्धक है, हर एक बात में एक सवाल भी है और बातों ज्ञान री भी है। तो आज री बात है, इण बात रो ओ सवाल है कि भाई, बिरह रे मों आंधो कुण हो? मतलब हेंगूं हलो प्रेम किण हृदय रे मों? जको आपने आ बात हुणियो पसे बतावणो है, अपनो सवाल ही होई जैसा। तो मैं हुरू करूँ बात ने, आप करो बात री उडीक, प्रेम लगान इण बात ने सुणो। तो पन्नालाल, हवे। यो है एक राजा हो, हवे। जिणरो नाम हो पद्मनाभ। हवे। तो बिसाला नगरी रो राजा पद्मनाभ हो। हाँ। तो बहुत ही बड़ो राजा हो। हाँ। एन पहला कई है कि जका अलग-अलग गांव रे मों अलग-अलग राजा होता। हाँ। एन अलग-अलग रियासत होती। अरे। तो राजा महाराजा री। हाँ, हाँ। ए जो किणी मोटी रियासत ही, किणी छोटी रियासत ही, यो अलग-अलग ज्यों बे राज करता। हवे। ए कोई राजा हेठो होतो, आपरे कने बळ होतो, बुद्धि होती, तो आपरो विस्तार करता। हाँ। हमें तो वो संसार विस्तारवाद रो नी रियो। हाँ। अबार तो कानून कायदा सब कड़क है, एक देश दूसरे देश रे माथे अटैक करे, हाँ। तो उन्हें मार खाणी पड़े। हाँ। और होतो तो पहला भी हो, हाँ। लेकिन पहला कई है कि राजा महाराजा री टाइम ही, अरे। तो बे लड़ता जणो ही बोने ठा पड़तो कि भाई ओ राजा हेठो है। हाँ। तो पद्मनाभ राजा रे राज्य रे मों, हाँ। एक साहूकार होतो। हवे। साहूकार बहुत ही बड़ो व्यापारी हो और गांव रे मों 2 रुपया कने देणा लेणा वो काम करतो। हाँ। उण साहूकार रो नाम हो अर्थदत्त। हाँ। और उण अर्थदत्त रे एक लड़की ही, कन्या ही, हाँ। उणरो नाम हो अनंग मंजरी। ओहो। तो वा बहुत ही सुंदर कन्या ही। हाँ। और उण साहूकार उण कन्या रे प्रति इतो लाड प्यार स्नेह दियो, हाँ। इतो तो आपरे धंधे माथे उण नी दियो। ओहो। इतो उणने प्रेम हो आपरे पुत्री हूँ। हाँ। तो जिण टाइम रे मों बा लड़की सियाणी हो जावे, हाँ। बड़ी वे जावे, हाँ। तो बड़ी वे जणो साहूकार मन में विचार देख्यो, कोई हकरो घराणो देखो। हाँ। और उठे जान अपने लड़की ने ब्याव करा दो। हाँ। एन आवती जावती फूटरी दिए, तो बा लाडकी रेवड़ी लड़की ही। हाँ। साहूकार रे कने पइया टका घणा ही हा। हाँ। तो उण लड़की रे वास्ते तो हामूं आवता लोग पूछने। ओहो। कि आपरे लड़की है, म्हारे लड़को बैठो, ब्याव कर दो कुण? हाँ। तो वो साहूकार, हाँ, मना करतो कि भाई, म्हारी लड़की रो ब्याव अठे को करो, हगपण म्हारे कियोड़ो है। हाँ। एन एक्चुअली में उणने कहूँ एक हगपण कियोड़ो होतो कोनी। हाँ। तो साहूकार एक समय में कोई बीजी नगरी रे में गयो। हाँ, हाँ। बीजी नगरी में गयो उठे कोई साहूकार रो घर पूछ्यो कि भाई अठे कोई साहूकार रो घर होतो है तो उठे म्हारे रात रहणो है। ओहो। तो नगरी रा लोग बोलिया, भाई म्हारे अठे गांव रे में साहूकार है नी, बे तो रिपियो वाली पार्टियों है। हाँ। एन बे किणी रात राखे ही कोनी। ओहो। आप रात रहो कीकर? हाँ। म्हारे अठे रात राखे जको तो दो चार घर है, वे गरीब है। ओहो। लेकिन मनकों री सेवा, भाईसण री सेवा तो बे करे। हाँ। साहूकार लोग तो भाईसण री सेवा कहूँ करे, दिन बदे आडा बंद करे। ओहो। मो आवणे ही को हारे नी, कोई अतो पतो ही कोनी भई घर में मिनख है कि नी है। हाँ। ताळा लागे बारे। हाँ भाई। उणने कहे, थोरे रात रहणो वे तो कोई हाकरो घर बता दो थोने, गरीब घर, उठे जान रात रह जाओ। ओहो। साहूकार के नहीं, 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 म्हारे तो साहूकार रे घरे ज रात रहणो। ओहो। उण साहूकार रो नाम हो अर्थदत्त। हाँ, हाँ। तो अर्थदत्त कहो, म्हारे तो साहूकार रे घरे ही रात रहणो है, तो वो साहूकार री गली में गयो। हाँ। और गली रे में जाते ही पहलो घर हो मणिवर्मा नाम रो एक साहूकार हो। हाँ, हाँ। उण साहूकार रे घरे गया परा। ओहो। उण साहूकार रे घरे गया। हवे। और उठे रात रिया, आपस में बातचीत वगैरह सब करी। हाँ। और मणिवर्मा आप खुद कंवारो हो। ओहो। उण ब्याह होड़ो हो खुद। हवे। तो रात भर उठे रिया, बातचीत करी, मणिवर्मा ने कह्यो, भाई थोरे धंधो काम काज? के म्हारे गांव रे में ओ काम काज है, रुपया टका तो है परा ब्यावड़ो कोई हो नी। हाँ। अन घर रे में संभालणियो नी है, मैं तो कठी बारे जाऊं तो घर रे ताळो देन मने जावणो पड़े। हाँ। घर रे में मिनख नी है, के नी घर तो लुगायां रो हुवे। हाँ। जिण घर रे में लुगाई नी है, वो घर तो हाव हूनो है। हवे। तो उण कह्यो, भाई, म्हारे है एक लड़की। हाँ। कण? अर्थदत्त कह्यो मणिवर्मा ने। हाँ। म्हारे एक लड़की है। हाँ। और उण लड़की रो ब्याव करणो है। हाँ, हाँ। तो मैं अण ब्याव वास्ते ज आयो हूँ खास करन तो। हाँ। बाकी तो म्हारे अठे कीं काम हो कोनी। ओहो। एन आप अगर चावो, अरे। भाई आप म्हारी लड़की हूँ ब्याव करणो चावो तो मैं तैयार हूँ। हाँ। उण मणिवर्मा कह्यो, भाई मैं ब्याव तो कर लूँ, पण म्हारे काको बाबो ने पूछूं। हाँ। आपे हगपण तो तय कर दो, पण काको बाबो सिवा काम हाले कोनी। हाँ। वो कहे नी, भायों सूं भिड़तो थको घर घड़ियों में जाए। जाए। भायों सूं भिड़तो थको घर घड़ियों में जाए। अरे। वड़िया कर खेती करे जो जड़ियों उकल जाए। खेत रे मो आपे खेती तो बांव परी। हाँ, हाँ। एन पछे खुद आपे कठी जान तणबो ही तोड़ो नी। हाँ, हाँ। तो वो खेत आपरो कदी पाकन हामे नी आवे। हाँ, हाँ। उण खेत रे मो आपणे नुकसान वे जाई। आवे। तो कई है कि खेती रे मो खेती करो तो उणने भाव सहीजे और खुद रे हाथों कई काम करीजे तो बा खेती आपणे हामे आवे। हाँ। महात्मा कहे, भायों में भलपण वसे। हाँ, हाँ। भायों में भलपण वसे, बैरी मोंडे कान। कान। टीटोड़े समद अळूझियो, पछे परिवारों रे पाण। पाण जीव। भायों रे मो अगर एकता वे, हाँ। तो गांव रे मो कोई भी मिनख ढाणी रे आगे उण बे ही नी। हाँ, हाँ। तो वो मन में विचार करी कि भाई अठे उण बो तो हावचेत होन बेजो भाई। हाँ। अठे कहूँ है कि हमार जूता पड़ी। हवे। हेंगों री भायों में एकता है। हवे। और हेंगों री एक दांते रोटी टूटे। महात्मा कहे नी, केस रास कर लो कसे। हाँ, हाँ। केस रास कर लो कसे, कीड़ी कण दे ढुवाए। ढुवाए। करोती से काष्ठ कटे, तीड़ी खेत खा जाए। ओहो। केस कह्यो बालों ने। हाँ, हाँ। देखो, घुनो री जट वे न एक बाल यूं लेन ताणियो वे टूट जावे। हाँ। हागे उण बालों ने घणा हारा भेळा कर कातन एक रोंडू बणायो वे। हाँ। कर लो कह्यो ऊंट ने, ऊंट ने बांध्यो वे नी। हाँ, हाँ। तो ही वो आगो पासो ही नी वे। हाँ, हाँ। केस रास कर लो कसे, कीड़ी कण दे ढुवाए। हाँ, हाँ। करोती से काष्ठ कटे। हाँ भाई। करोती वे लकड़ी रे माथे घरड़ी वे, एक दोतो वे करोती रे। हाँ भाई। तो बा लकड़ी कदे ही नी बढे। हाँ, हाँ। अरे घणों में घणी ताकत है। हाँ भाई। एन घणा दोता वे जणो बा लकड़ी ने काट दे। हाँ भाई। और कोठी भरियोड़ी वे धान हूँ। हाँ, हाँ। एन एक दो कीड़ियों जीवड़ो पड़ जावे तो बा धान रे कई नी वे। हाँ भाई। हागे उण धान रे मो। हाँ, हाँ। अगर कीड़ी नगरो लाग जाए, ओहो। तो रात भर में भले 2 कली बाजरी वो मो कीड़ियों खाली कर दे। हाँ। हाँ। पूरी बाजरी दोणो दोणो ले जावे। हाँ। क्यों बोरे मो एकता है। हाँ, हाँ। और बे जणी घणी है। और घणा जणा में घणी मोटी ताकत वे। तो के तीड़ी खेत खा जाए। देखो पन्नालाल, पहला तो आपे नोम मात्री हुणियो हो। हाँ। बूढ़ियों तीड़ियों सामनो करियो और बोने तीड़ियों ने देखी ही। हाँ। अब कई आपे तो इन बरां में देखी नी ना, मैं देखो 2-3 साल होया है। हाँ। हर साल तीड़ी आ जाए। ओहो। एन किती यो आबेर मो एक बार सोयो हो जावे, इतनी तीड़ी आवे। हाँ। अरे बे खेतों रे मो बे तो कहूँ सोड़े, खेरड़ियों रे माथे ओ लूंग ही नी सोड़े। हाँ। सब खा जावे। हवे। तो घणी वे बे, हाँ। एन घणों रे मो घणी ताकत वे। हवे सा। उन साहूकार मणिवर्मा कह्यो अर्थदत्त ने, अरे। कि मारे भाइयों ने हेलो करूं। हाँ। एन भाइयों में बात करूं, पसे भाई हैंग होकारो देई तो फलाण दिन हमने ब्याव तय कर दो। ओहो। तो दन उगो है। हवे। एन मणिवर्मा आपरे भाइयों रट गयो। हवे। कह्यो भाई, मारे कोई मेहमान आया है। अरे। एन मारे तो माँ बाप है नी, थे भाई हो जके माँ बाप हो। हवे। एन मारे ही कोई हगबणियो वे। हवे। कोई साहूकार है, टाबर बैठो है, अर्थदत्त नाम रो साहूकार है। हाँ। एन बिसाला नगरी में आयो है। ओहो। उन साहूकार एक कन्या है। हाँ। अनंग मंजरी नाम है। हाँ। और उन कन्या रो ब्याव करणो है, बे मारे हाथे करणो सावे, आप भाई हालो, तो महाराज ने हेलो करन मारो ब्याव थापन कर दो। हवे। तो बे भाई ओटे भेळा होया है, राळो राळ बैठा है। हवे। एन उन अर्थदत्त बात करी, भाई आपरी बेटी है, कितनी पढ़्योड़ी है, कहूँ काम काज करे, की करे, मतलब आप आपरा जो घर अवस्था, जो हमजदार है, बे हैंग पूछ्या। हाँ। पूछन वो हगपण तय कर दियो। ओहो। और हगपण तय कर हाँ, हाँ। एन ब्याव कर दियो। हवे। हमें देखो, बोरो ब्याव तो हो गयो। हाँ, हाँ। एन मणिवर्मा हवे। उन अनंग मंजरी ने लेन रवाना होया। हवे। के भाई हमें अपने गांव लेन जाओ। ओहो। तो बे गांव उन बिसाला हूँ बाहर निकलियो ने आपस में बातचीत करता करता जावे धणी और लुगाई। ओहो। एन देखो, आपस में बातचीत करता जावे, आपरे मन री बातों करे। हवे। एन बे आपरे जको गांव पूग गया है। ओहो। हमें बे गांव पूगा है। हाँ, हाँ। वा जो लड़की ही नी अनंग मंजरी, हवे। उन्ने आपरे पति रे प्रति प्रेम नी हो। हाँ। उन कदी अंतरात्मा हूँ कदी प्रेम कियो ही नी। हवे। देखो, पतिव्रता स्त्री वे, बा आपरे पति रे बिरह हूँ, आपरे पति रे प्रेम रे मोह जको बा अन्न पाणी त्याग दे। हवे। अन वो कह नी, पपैया पीऊ पीऊ बाणी मत बोल। हवे। जे थारी बाणी सांभळे लेवे थारी पोंख ने मरोड़। हाँ। अरे पपैया पीऊ पीऊ बाणी मत बोल। हवे। अरे पीवजी रो नाम हुणियो हूँ तो काळजो है जो ऊंचो सड़ जावे। हवे। एन उन अनंग मंजरी रे मणिवर्मा रे प्रति बिल्कुल प्रेम नी हो। हाँ। और मणिवर्मा एड़ो शरीफ इंसान हो। हवे। उन जिंदगी भर अच्छो धंधो व्यापार पाणी कर इतना पैसा भेळा किया, इतो धनवान आदमी हो। हवे। करोड़पति आदमी हो। ओहो। और वो जो 25-30 साल री उम्र रे में उन ब्याव कियो, हवे। उन्ने माँ बाप को आदमी। ओहो। तो उन ब्याव कियो तो उन्ने पत्नी रे प्रति गाढ़ो हेत हो। हाँ। एन हेत होणो ही सही जैसा। हाँ। बहुत ही जबरदस्त प्रेम हो। हाँ। लेकिन कहनी एक हाथूं ताली पन्नालाल नी बाजे। नी बाजे। हाँ। प्रेम तो दोनों रे वे जदी काम आवे। हाँ। हमें उन अनंग मंजरी रे तो प्रेम हो नी। हाँ। एन उन मणिवर्मा रे हृदय रे मो खूब प्रेम हो। ओहो। उआ भाई बे आपस रे मो कई दिन तो इयो करते करते 6 महीना तो निकल गया। हाँ। अरे पन्नालाल, प्रेम नी वे तो बे प्रेम री वाड़ियो हूक जावे। हाँ। वो कहे है के प्रेम नहीं बाड़ी नीपजे, प्रेम ना हाट बिकाए। बिकाए। जो प्रेम हाटों बिके तो सिर साटे ले जाए। ले जाए। प्रेम कटी मिलतो वे तो मनक माथे हाटे लियावे। हाँ। एक टाइम कई एक मणिवर्मा हाँ। कटी बारे गियोड़ा। हाँ। आपरे कोई व्यापार माते। ओ। और अटियूं एक दिन बा अनंग मंजरी बारे निकली। हाँ। और एक कोई राजा रो पुरोहित हो। हाँ। वो पुरोहित रो लड़को नाम हो कमलाकर। ओहो। उण कमलाकर रे माथे नजर पड़ी। हाँ। और उण अनंग मंजरी उण कमलाकर ने देख्यो और मन ही मन में विचार कियो। हाँ। कह्यो रे राम राम जीतुआ। हाँ, हाँ। ओ कोई लड़को है कि इंद्र भगवान है? हाँ। और इण लड़के रे हाथे आपणो प्रेम वे, एड़े रे हाथे आपणो ब्याव वे, हाँ। तो आपणी जिंदगी बहुत ही सुंदर और होरी निकले। हाँ भाई। और उण लड़के री नजर उण लड़की रे माथे पड़ी। हाँ। बे दोनों आपस में हमें जोयो। हाँ भाई। वा लड़की, वो जो कमलाकर नाम रो राजा रो पुरोहित हो, हाँ। वो तो आपरे घरे गयो आपरो। हाँ। लड़की आपरे महल में नीसी उतरी है। हाँ। अनंग मंजरी। अरे। बा सीधी एक मंदिर हो जगदम्बे रो। हाँ भाई। उण मंदिर रे में जान माँ संडी ने हाथ जोड़िया है। हाँ भाई। के हे माँ, मने ओ मनुष्य जन्म तो मिलियो है, जन्म है जको व्यर्थ है। हाँ भाई। इण वास्ते इण जन्म रे मो तो मने वो पति मिलियो नी। हाँ। अगर अगले जन्म रे मो हाँ भाई। कमलाकर जैड़ो मने पति नी मिलियो, हाँ। तो एड़ो अगलो जन्म ही मने मन करो नी मिलनो। हाँ। लेकिन अगले जन्म रे मो हाँ। मने अण कमलाकर पुरोहित जैड़ो पति परो मिले, हाँ। तो मारो जन्म बहुत ही बेहतर वे जावे। ओहो। और इण वास्ते मैं आप कनूं आ चीज मांगू हूँ। हाँ। इयो कर बा लड़की कई कीनो। हाँ। आप मन में विचार देखियो, अपनी जिंदगी अठे ही समाप्त कर दो। हाँ। जिण समय में बा आपरी जिंदगी बर्बाद करने चली, हाँ। अरे आत्महत्या करने वास्ते। हवे। और आत्महत्या जैड़ो पन्नालाल कोई पाप नहीं है। लोग देखो कठे हुणण में आवे, हाँ। कि आज फलाणी जगह टांके रे में कूद गया, फलाणी जगह फांसी लगा दी, फलाणी जगह ट्रेन ने धक्का यार, आ आत्महत्या है। हाँ। और आत्महत्या जैड़ो तो कोई पाप ही नहीं है। हाँ। और जको आत्महत्या करे, बिने तो पासो मानख को जन्म ही नहीं मिले सा। हाँ सा। बहुत ही खराब जूणियो मिले। हाँ, हाँ। तो मिनख ने थोड़ो आत्मबल मजबूत राखणो और आत्महत्या हूँ दूर रहणो। कोई एड़ी बात करतो वे तो उणने कहणो, भाई तू गलत बात कर रियो है, हाँ। उणने समझावण की कोशिश करनी। हवे। तो घणकरी आत्महत्या वे इण कारण ही वे, अण प्रेम रे कारण, अधूरो प्रेम वे और वने प्रेम रो परिभाषा ठा नी वे, जद वरी आत्महत्या वे जावे। हाँ। तो बा आत्महत्या करने चली। हाँ भाई। जेड़े उणनी कोई सखी ही, हाँ। अड़ोस पड़ोस में कोई, बा उठे आई ने कह्यो, रे बाई कई करे? तो के हूँ तो मरूँ। हाँ। तो मरे के वास्ते? बा कई चीज तो बोली कोनी, घणा थारा कांत पूछ्यो जण कह्यो, भाई मरूँ तो मैं इण वास्ते। हाँ। इण जन्म रे मो में मारे पिताजी अर्धदत्त, हाँ। अण मणिवर्मा रे हाथे मारो ब्याव कर दियो। ओहो। और ओ धन कमावण में लागुड़ो है। हाँ भाई। उण हृदय रे मो मारे प्रति प्रेम है कोनी। हाँ, हाँ। तो उण सखी ने ठा हो कि मणिवर्मा रे हृदय रे मो तो अणे प्रति गाढ़ो हेत है। हाँ भाई। लेकिन बा लड़की है जको अनंग मंजरी कहे कि भाई मारे प्रति अणे आदमी रे हिवड़े में प्रेम नहीं है, हाँ। इण वास्ते मैं मरूं। हाँ। तो के थू कई कियो ठहरे? के ठहरूं तो यूं। ओ जो, हाँ। अपणे राजा रो पुरोहित है कमलाकर, हाँ। ओ मने पति रूप में मिल जावे, हाँ। तो मैं मरूं नी, नी तो मारे इण संसार में रहणो को नी। तो के तू ठहर और उण कमलाकर ने बात करो, उणने अड़ जको बुलाओ। हाँ। अन आपस में बात करो, जको थोरे कई बात बणती वे तो। ओहो। अबे कमलाकर रे मन रे मोई प्रेम और अनंग मंजरी रे मन रे मोई प्रेम। हाँ। तो कई भी करन कमलाकर ने उठे बुलायो और उण अनंग मंजरी रे मन रे मो इतो गाढ़ो हेत हो, हाँ। जको बा प्रेम रो एकदम पागल होगी। हाँ। हमें बा प्रेम रे मो पागल होड़ी। हाँ। एन बा जको आपरो आपो छोड़ मिलणे वास्ते जको खुशी रे मारे दौड़ी। हाँ। दौड़ी उण समय रे मो उण अनंग मंजरी रे हिवड़े री गति रुक गई। ओहो। हृदय री धड़कन रुक गई है जी। अरे। और रुकते ही बा एकदम खत्म हो गई। ओहो। अरे उणरा प्राण पंखेरू उड़ गया। ओहो। अनंग मंजरी रा। हाँ। एन हमें वो कमलाकर दौड़े हो। हाँ। वो ही है जको मिलणे रे लिए बेताब हो। हाँ। एन वा अनंग मंजरी है जको खत्म हुई है। हाँ। एन उणने मरियोड़ी देखन, हाँ। उण कमलाकर रो दिल फाट गयो। ओहो। काळजो फाट गयो। अरे। वो ही खत्म हो गयो। हाँ। हमें में दोई खत्म हो गया। हाँ। एन गांव रा लोग आखती पाखती उठे भेळा होया। हाँ। कह्यो रे आ बात बणी कीकर, दोनों री कोई घाव ही लागोड़ो नी दीहे। हवे। अने खत्म कीकर होया? हवे। अरे बा अनंग मंजरी मिलणे रे खुशी हूँ जको उणे हृदय री धड़कन रुकी, बा खत्म वेगी। हाँ। और जको कमलाकर हो, बो ही मिलणे में बेताब हो, उणे है जो काळजो फाट गयो। आहा। दोई खत्म होड़ा जेड़े कह्यो रे आ किणी पत्नी है, किणी पत्नी है? के आ तो मणि वर्मा री पत्नी है। ओहो। तो के मणि वर्मा कटे, उणे बुलावो। हाँ, हाँ। हमें मणि वर्मा ने बुलावण वास्ते कोई राजा आदमी भेज्या। हाँ। राजा भी उठे आया रा। उण मणि वर्मा ने बुलाया। हाँ। अन मणि वर्मा उण बगीचे रे मां देखे। अड़ने तो वो उण गांव रो राजा रो पुरोहित कमलाकर खत्म होयोड़ो, अन अड़ने आपरी स्त्री अनंग मंजरी दोई खत्म होयोड़ा। हाँ। और दोनों रो आपसरी रो प्रेम देखन उण मणि वर्मा मन में विचार कियो रे म्हारी स्त्री और पराया आदमी रे हाथे, देखन मन रे में बड़ो दुखी हुयो। हाँ। अरे वो दुखी तो होणो ही हो, क्योंकि उण मणि वर्मा रे हृदय रे मों उण अनंग मंजरी रे प्रति इतो प्रेम हो, हाँ। इतो प्रेम उण हृदय रे मों होते हुए भी उणरी स्त्री बा बीजे रे हाथे प्रेम करती। इण वास्ते उणे जको वो पत्नी रो वियोग हो नी, हाँ। उण मणि वर्मा रे झल्यो कोनी। हाँ। शरीर में कंट्रोल नी होयो। हाँ। उण बिरह हूँ वो मणि वर्मा है जो उठे ही खत्म हो गयो। हाँ। हमें बे तीन ही खत्म हो गया। हाँ। मणि वर्मा ही खत्म वे गयो और हाथे हाथे वो अनंग मंजरी भी खत्म वेगी। अरे। अन वो कमलाकर, तीन ही खत्म वे गया। हाँ। वे खत्म होया अन गांव रे मों हाहाकार मच गयो। हाँ। वो सब हाहाकार मस्यो। उण समय रे मों बा देवी उठे प्रकट हुई और तीनों ने आशीर्वाद देन जीवता कर दिया। हाँ। तीन ही बैठा वे गया। हाँ, हाँ। हमें मणि वर्मा आपरी पत्नी ने लेन और वा मणि वर्मा री पत्नी ही नी, बा आपरे पति रे हाथे आपरे महल में गई परी, कमलाकर आपरे राजा रे हाथे आपरे दरबार में गयो। हाँ। पासो मणि वर्मा रे और अनंग मंजरी दोनों रे आपस में गहरो प्रेम शुरू हो गयो। हवे। इतनी बात कर उण बेताल पूछ्यो विक्रम ने, हवे। ए विक्रम, आप राजा हो? हाँ। अरे आप सम्राट हो, आप देवतावां रा बड़ा बड़ा न्याय किया है। हाँ। तो आपरो न्याय सुणण सारू देव, दानव, मानव, यक्ष, किन्नर, नाग, ऋषि, मुनि, ए सब लालायित है। आप आपरो ओ न्याय दो। हवे। इणे मों अण पात्र में एक तो हो मणि वर्मा और एक हो कमलाकर और एक बा मणि वर्मा री स्त्री जकी अनंग मंजरी। तीनों रे मों हृदय रे मों सबऊं ज्यादा बिरह किणने ही? ओहो। तीनों मों अत्यधिक प्रेम किणने हो, वो बताओ। तो राजा विक्रम कई चीज तो मून पकड़ राखी और राजा विक्रम ने कह्यो, अगर नी बोलियो, थारा शरीर रा टुकड़ा टुकड़ा कर देऊं, जवाब दे। तो राजा विक्रम बोलिया, कह्यो भाई म्हारी बात हुणो, बोरे तीनों मों सबऊं ज्यादा प्रेम हो मणि वर्मा रे। हवे। बेताल कह्यो, अणो प्रमाण दो। भाई मणि वर्मा रे मन रे मोय तो प्रेम कीकर हो? हाँ। प्रेम तो बोरे दोनों रो भी हो। हाँ। कमलाकर ने अनंग मंजरी बोरे भी प्रेम तो हो नी। हवे। तो राजा बोलिया, बोरे प्रेम तो हो। हाँ। कमलाकर रे मन रे मों प्रेम हो, वो तो मन रे मों खुशी ही मिलणे री और बा लड़की खत्म होगी। हाँ। इण वास्ते उणे वियोग में वही उणो काळजो फाट खत्म हो गयो। ओहो। वो तो उणे मरियोड़ी देखन उणे प्रति प्रेम हो। हाँ। और अनंग मंजरी रे मन रे मों उणे मिलणे री अभिलाषा ही और खुशी रे बेताब हूँ बा दौड़ी। हाँ। और उणे हृदय री धड़कन रुकी, इण वास्ते बा खत्म वेगी। हाँ। लेकिन मणि वर्मा हाँ। जको दोनों ने हाथे देखन, हाथे देख्या तो ही पत्नी रो वियोग हूँ वो खत्म वे गयो। इण वास्ते मणि वर्मा रे मन रे मों बिरह रो प्रेम, बिरह हेंगों ज्यादा ही। हाँ। इतनी बात हुणते ही बेताल कह्यो, वास्तव में थारी बात तो सही है। हाँ। इतनी बात हुणते ही बेताल तो उड़ियो जो पासो दे झाड़ करे माथे। ओहो। राजा विक्रम उठूं रवाने होया। हाँ। और उणे लारे लारे। हाँ। कह्यो रे भाई थने छोड़ूं नी, आज थने मैं ले जाई रहूं। हवे। पासो राजा विक्रम उण बेताल ने आपरे पीठ माथे लियो और लेन रवाने होया। हवे। बहते बहते पासी बा बेताल उण राजा विक्रम ने कहाणी हुणावणी शुरू करी। आ जकी बात अब भाग नंबर 21 में करांला। और उम्मीद करूं आपने आ बात बढ़िया लागी वेला। केड़ी कोई लागी आप कमेंट करने बता दीजो। एड़े ही वीडियो देखने वास्ते एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल ने सब्सक्राइब कर हाथे हाथे घंटी रो बटन दबा दीजो। पासा मिलोला अगले दिन एक बहुत ही सुंदर वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।